हा, बंजारा संवाद मेळावेर ये कार्यक्रमेर प्रास्ताविक करे सारू म निमंत्रित करू छू श्री अजाबरावजी जाधव, माजी सभापती, पंचायत समिती बार्शी टाकळी, आजेर कार्यक्रमेर बंजारा संवाद मेळावेर प्रास्ताविक करे असं म्हणून विनंती करू छू। श्री अजाबरावजी जाधव। सेवालाल महाराज की जय। प्यारी जगदंबा माता की जय। डॉक्टर रामराव बापू की, वसंतराव नाईक की। आजेर ये संवाद मेळावेर अध्यक्ष व ये कार्यक्रमेरो अध्यक्ष पप्पू भाऊ राठोड चव्हाण, ओर नंतर ये कार्यक्रमेन उपस्थित रेवाळ महंत जितेंद्रजी महाराज, ओर नंतर रायसिंगजी महाराज, ओर जे संवाद मेळावे सारू आपणे समाजेरो, बंजारा समाजेर हृदय सम्राट नामदार मंत्री आदरणीय संजय भाऊ राठोड व संपूर्ण व्यासपीठ। आज आपण अकोला जिल्हा वडेती बंजारा समाजेरो संवाद वीचा, एकेमेकेर आपणे संवादे सारू एकेमेकेती चर्चा वीचा, आपण एके लोई पाणीर छा, आपण सदर एकत्र वीचा आणि भाऊ सोबत अनेक प्रकारे संवाद वीचा, असे सारू आपण अकोला जिल्हा वडेती आज आपण दगडपारा नगरी माईन आपण उपस्थित छा। भाऊरो एकच काम छे की आपणे पोहरादेवी सारू जे नंगारा वास्तु दिने आणि मुंबईन 5066 स्क्वेअर फूट जे जागा दिने, समाजे सारू जे अस्तित्व निर्माण करन दिने, ओर सारू सदरेन एकदा टाळी बजान स्वागत करेव असं म विनंती करू छू। का हमार तालुकार वडेती आता एक व्हेरिगेशन डिपार्टमेंटेर धरणे कन जागा छ 1.5 एकर जागा, अशा पद्धतीर जागा जर एक समाज भूषणे सारू, समाजेर कार्य सारू हमेन उपलब्ध करन दिने, तो खरंच आजेर मेळावेर संवादेर हमेन फलित रिये, अशा पद्धतीर म एक नामदार राठोड साहेबेन विनंती करू छू। ओच बरोबर लारेर 5 साल पहिले जे आपणे समाजे सारू एक यशवंत ग्राम समृद्धी योजना लागू किदे ते भाऊ, ओरो काम आपणे जिल्हामा विमुक्त भटक्या जमाती सारू हेतो, अकोला जिल्हामा वो पद्धतीर आपणे होता काम चालू कोनी वे। ओर सारू वही विनंती करू छू की वही पद्धतीर ऊ निधी लेतानी बंजारा समाजे सारू यशवंतराव मुक्ती वसाहत योजना चालू करे माईचा, आज विनंती ये मेळावेर प्रसंगी करू छू। ओच बरोबर ये समाजे सारू जे काही जो काही ST आपणे समाजे सारू जे घुसखोरी वेरी छ समाजेर सारू ओर बद्दल ई तम आवाज बटायो संसदे माई, सभागृह माई, अशा पद्धतीर म एक विनंती करू छू। आणि एक समाजे सारू तम हमारे एक अकोला जिल्हार पालकत्व करीचा, अशा पद्धतीर एक विनंती करू छू की भाऊ, तम मुंबईन मिनामा, 2 मिनामा, 3 मिनामा जाते हो, एक वेळा अकोला रेस्ट हाऊस येती जातानी ये बंजारा समाजे सारू जायो, तो किमान हमारी स्वाभिमान बढे आणि हमारी गर्व रिये। अशा पद्धतीती एक समाजेन एक वारसा लाभे। हमारी यार पहिले मकराम पवार साहेब येन चलेगे, ओर नंतर हम थोडासे दूर वेगेता, तम एक पालकत्व स्वीकार्यो, अशा पद्धतीर विनंती करू छू। आणि बंजारा समाजे माईन जे काही बंजारा समाजेमा आंदोलन करमेले छ, गोरसेनावाळे आहे, इतर आहे, उन उपर जे काही गुन्हो छ, ये गुन्हो जर वापस लेतो आहे भाऊ, तो ही एक मदत करणू। आणि आपण आये ये गोर बंजारा संवाद मेळावान हमेन वेळ दिने ओर बद्दल धन्यवाद मानतानी मी मार दी शब्द समाप्त करू। धन्यवाद भाऊ। ये नंतर आहे।